जय जोहार, आप मन देखत हो न्यूज़ फर्स्ट 21, मैं हूं आप मन के संग ललिता चक्रधारी। चलो एक नजर डालथन संझा के एक खबर म। छत्तीसगढ़ म 8 मई तक येलो अलर्ट, कई जिलन म बरसिस बादल, एक महीना पहले जैसे होइस मौसम, 40 डिग्री ले नीचे लुढ़किस पारा। उधर सीएम सरगुजा पहुंचिस, इधर टीएस बस्तर म, स्वास्थ्य मंत्री ह करिस दंतेवाड़ा जिला अस्पताल के निरीक्षण, बोलिन मोर मंशा सिर्फ काम करे के हे। एक्शन म सीएम भूपेश बघेल, सीएमओ सस्पेंड। बलरामपुर के कुसमी म गरीबी रेखा ले नाम कटे के शिकायत मिलिस, मुख्यमंत्री ह तुरंत करिस कार्रवाई। आईटीआई छात्र के जहर खाए ले मौत, बालोद ले भिलाई आके करत रहिस पढ़ाई, दोस्त बोलिस चूहा मारे के जहर खाइस। छत्तीसगढ़ म नक्सली ले मुठभेड़ म डीआरजी जवान शहीद, दंतेवाड़ा नारायणपुर बॉर्डर म जारी हे मुठभेड़, नक्सली के कोर इलाका म घुसिस फोर्स। जापान ऊपर रूस के बड़े कार्रवाई, पीएम किशिदा संग 63 अधिकारी ऊपर लगाइस प्रतिबंध। तेजस्वी के ऐलान, बिहार म जाति के बिना नइ होन देन कोई जनगणना, बीजेपी पहले कर चुके हे मना। पीलीभीत म वन विभाग के लापरवाही ले हजारों पेड़ जल के होइस राख, जंगल म आग के लपेट के बीच आराम ले सोत रहिस अधिकारी। अभिनेता रणवीर सिंह के फिल्म जयेश भाई जोरदार के मामला पहुंचिस दिल्ली हाईकोर्ट। बीकानेर म बेकाबू होके पिकअप पलटिस, दर्दनाक हादसा ले तीन लोगन के होइस मौत, एक मासूम बच्ची भी रहिस शामिल। अइसने जानकारी ले लगातार अपडेट रहे बर देखत रहो न्यूज़ फर्स्ट 21, आप मन के हक के बात।